डेफिनेशन क्लास में सभिनी खां पहिरीं आहे आमतौर ते जेके कानून वग़ैरह ठहंदा आहिनि उनमें डेफिनेशन क्लास सेक्शन 2 में हूंदी आहे, पर CRPC में सेक्शन 4 में अचे थी डेफिनेशन क्लास। उनमें डेफिनेशन क्लास में सभिनी खां पहिरीं आहे एडवोकेट जनरल। एडवोकेट जनरल छा आहे? हाणे हिन में असां हिकिड़ी ॿी ॻाल्हि त हिन में जेको यादि करण जो जेको असांजो तरीक़ेकार हूंदो ABC सभिनी खे यादि ई हूंदी। कुझु अहिड़ा प्रोविजन हूंदा आहिनि जेके अहम हूंदा आहिनि, जीअं इन्वेस्टिगेशन आहे, इंक्वायरी आहे, ट्रायल आहे। हाणे इहे माना क्वेश्चन थी वेंदा आहिनि जेके एग्ज़ाम्स जुडिशियल एग्ज़ाम्स वग़ैरह थींदा आहिनि, उनमें इहो हिकिड़ो बाक़ाइदे क्वेश्चन आहे त व्हाट इज़ द डिफरेंस बिटवीन इंक्वायरी, इन्वेस्टिगेशन एंड ट्रायल। इहे शयूं असांखे हिकिड़ो माना जनरली यादि थी वियूं हलियूं। उनखां अलावा जीअं कंप्लेंट आहे सेक्शन 200 में जेके कंप्लेंट्स वग़ैरह मजिस्ट्रेट्स कोर्ट में या मथे एडमिट थींदियूं आहिनि, उन हवाले सां हिकिड़ो पूरो चैप्टर आहे। पर इन्हनि सभिनी को बि अहिड़ो सुवालु अची वञे हलियो या जीअं बेलेबल ऑफेंस ऐं नॉन बेलेबल ऑफेंसिस में जेकॾहिं को सुवालु अहिड़ो अची थो वञे हलियो, उन सुवाल जो जवाबु शुरू असीं हितां कंदासीं त हुनजी डेफिनेशन क्लास में वञी पहिरियां हुनजी डेफिनेशन असीं ॾींदासीं। डेफिनेशन खां बाद में ई हेठि जेको सॼो सिस्टम शुरू थींदो, उनजी जेका बि स्कोप वग़ैरह या उनजी जेका शइ असीं ॾींदासीं, त उन हिसाब सां पहिरीं जेको आहे डेफिनेशन क्लास में 4A में आहे एडवोकेट जनरल। एडवोकेट जनरल इंक्लूड्स आल्सो अ गवर्नमेंट एडवोकेट आर। हाणे 491 हिकिड़ो सेक्शन आहे CRPC जो, उन में वधीक इन्हनि जी सॼी प्रोसिक्यूटर वग़ैरह कीअं अपॉइंट थींदा, केरु उन्हनि खे रखंदो, उहो सॼो हुननि जो प्रोसीजर में ॾिनल आहे। उनखां पोइ अचे थो B में। जीअं हाणे ABC मूं तव्हांखे ॿुधायो त हिन में A में आहे एडवोकेट जनरल। यादि करण लाइ बिल्कुलु ईज़ी जेको हिन जो आहे, A में जीअं एडवोकेट जनरल, B में हिन जो आहे बेलेबल ऑफेंसिस ऐं नॉन बेलेबल ऑफेंसिस। C में हिन जो आहे चार्ज। हाणे ही टे जेके प्रोविजन आहिनि या हिन जा जेके डेफिनेशन क्लास में डेफिनेशन्स आहिनि, इहे यादि करणु सवलियूं आहिनि। A फॉर एडवोकेट जनरल, B फॉर बेलेबल ऑफेंसिस, नॉन बेलेबल ऑफेंसिस ऐं C फॉर चार्ज। एडवोकेट जनरल जो मूं तव्हांखे ज़िक्र करे छॾियो। Bailable offences means an offence shown as bailable in the second schedule of or which is made bailable by any other law for the time being in force, and non-bailable offences means any other offence. अच्छा, हाणे इन जी डेफिनेशन सफ़ा ईज़ी करे छॾी हुननि, त उहे माना ॾोहो जेके सेकंड शेड्यूल या कंहिं ॿियो कानून जेको उन वक़्तु लागू हुजे उन इदारे उन एरिया में, उनजे मुताबिक़ जेके ऑफेंसिस नॉन बेलेबल आहिनि उहे थी विया बेलेबल, बाक़ी जेके बि हूंदा उहे सभु नॉन बेलेबल सॾिया वेंदा। हाणे बेलेबल ऐं नॉन बेलेबल ऐं नॉन बेलेबल जो हिकिड़ो वाज़े जेको फ़र्क़ु आहे उहो तव्हांखे ॿुधाए छॾियां। बेलेबल सेक्शंस में बेल क्लेम एज अ मैटर ऑफ राइट, बेलेबल हिते नॉट क्लेम एज अ मैटर ऑफ राइट। सभिनी खां मेन फ़र्क़ु जेको बेलेबल, अच्छा बेलेबल ऑफेंस में पोइ हिकिड़ा वरी अॻिते प्रोहिबिटरी क्लास, नॉन प्रोहिबिटरी क्लास, इहो हिकिड़ो सॼो बेल वारो जेको हिकिड़ो असांजो लेक्चर हूंदो उन में इहे सभु शयूं क्लियर कंदियूं। हिते सिर्फ़ु असां डेफिनेशन क्लास जी हद ताईं तव्हांखे क्लियर कंदा हलूं। त बेलेबल ऑफेंसिस उहे जंहिंमें बेल खे मैटर ऑफ राइट जे तौर ते क्लेम कयो वञे, ऐं नॉन बेलेबल ऑफेंस उहे जंहिंमें बेल खे मैटर ऑफ राइट न पर मैटर ऑफ ग्रेस जे कोर्ट जी डिस्क्रिशन है पोइ बेल ग्रांट थिए या न थिए। पोइ अॻिते वरी हिन नॉन बेलेबल ऑफेंसिस में प्रोहिबिटरी क्लास ऐं नॉन प्रोहिबिटरी क्लास जा हिकिड़ा ऑफेंसिस अची वञनि था जिन में 10 सालनि खां घटि सज़ा आहे उहे नॉन प्रोहिबिटरी क्लास में अचनि था। उन में जनरली बेल ग्रांट थी वेंदी आहे पर मैटर ऑफ राइट कोन्हे, ऐं 10 साल खां वठी उमिरि कैद या मौत जी सज़ा ताईं जेके ऑफेंसिस हूंदा आहिनि उहे प्रोहिबिटरी क्लास में फाल कंदा आहिनि।
उन में पोइ वरी एक्सेप्शन्स अची थियूं वञनि त जीअं जेकॾहिं का वुमन आहे या बीमार माण्हू आहे या एजिड आहे या ॿार आहे जुनाइल त उन्हनि जे लाइ वरी उहो कंडीशन्स आहिनि। इहो सॼो हिकिड़ो असांजो अलॻि लेक्चर रिकॉर्ड थींदो उनमें बेलेबल बेल वारे में सेक्शन में उते असीं इहा सॼी शइ डिस्कस करे वठंदासीं। हिन वक़्तु सिर्फ़ु असां डेफिनेशन क्लास में उनखां पोइ चार्ज जो अची थो वञे हेॾो चार्ज खां पोइ जेका डेफिनेशन क्लास में ॿियो अची थो वञे कंप्लेंट इज़ अ स्टेटमेंट ऑफ एक्यूज़ेशन आर। अच्छा कंप्लेंट जेका आहे उन में इहो आहे त means the allegation made orally or in writing to a magistrate with a view to his taking action under this code that some person whether known or unknown has committed an offence but it does not include the report of a police officer। माना उहे ऑफेंसिस जेके ओरली हुजनि या इन राइटिंग हुजनि मजिस्ट्रेट जे अॻियां पेश कया वञनि पुलिस जी रिपोर्ट खां बग़ैर। माना हिकिड़ा त असां वटि FIR थींदी आहे हिकिड़ी नॉन कॉग्निजेबल ऑफेंसिस आहिनि उहे अॻिते डेफिनेशन क्लास में असीं पढ़ंदासीं। हिकिड़ा कॉग्निजेबल ऑफेंस आहिनि ऐं उन्हनि में हिकिड़ी पुलिस जे अॻियां 154 में या 155 में पुलिस उन्हनि खे रिपोर्ट कंदी आहे। उन खां अलावा जेकॾहिं उते रिपोर्ट न थियनि त उहो डायरेक्ट जेकॾहिं मजिस्ट्रेट जी कोर्ट में वञनि त उहो कंप्लेंट जी सूरत में वेंदा। कंप्लेंट जो हिकिड़ो असीं अलॻि सां हिकिड़ो पूरो लेक्चर रिकॉर्ड कंदासीं। उन में असीं इन जी वधीक डेफिनेशन्स जेके आहिनि उहे तव्हांजे अॻियां रखंदासीं। पर कंप्लेंट जेका आहे उन में जेके मेन शयूं आहिनि उहे आहिनि ओरल आर रिटन में हुजे या ओरल में हुजे इन्फेयरिंग दैट सम नोन आर अननोन पर्सन्स हैज़ कमिट को ॼाण माना सुञाणप वारा या बग़ैर सुञाणप जे किन माण्हुनि को ॾोह कयो हुजे मस्ट बी एड्रेस टू अ मजिस्ट्रेट मजिस्ट्रेट खे एड्रेस थियल हुजे जीअं पुलिस ऑफिसर खे या कंहिं ॿिए खे न थियल हुजे। मस्ट बी मेड विथ अ व्यू टू टेकिंग एक्शन बाय द सेड मजिस्ट्रेट उन ई साॻे मजिस्ट्रेट खे दरख़्वास्त कई वई हुजे उन्हनि साॻे ऑफेंस ते एक्शन वठण लाइ। इहे इंग्रीडियंट्स जेके आहिनि उहे हुनमें हूंदा कंप्लेंट में उहा कंप्लेंट हिकिड़ी रिकॉर्ड थींदी। उनखां पोइ सेक्शन जेको आहे सो ओमिटेड थियो आहे आई जे जेको हाई कोर्ट मीन्स हाईएस्ट कोर्ट ऑफ द क्रिमिनल अपील आर रिवीजन फॉर अ प्रोविंस। हाई कोर्ट जेका आहे उहा सूबे जी हाईएस्ट कोर्ट आहे। ऐं उनखां पोइ के में इंक्वायरी इंक्लूड्स includes every inquiry other than a trial conducted under this code by a magistrate or court। अच्छा इन्वेस्टिगेशन जेका हूंदी उहा पुलिस कंदी आहे इंक्वायरी जेका आहे उहो मजिस्ट्रेट कंदो आहे पर उहो ट्रायल न हुजे। मजिस्ट्रेट पुलिस जी कंहिं बि रिपोर्ट ते जेकॾहिं मजिस्ट्रेट को ऑर्डर करे थो त उहा इंक्वायरी सॾाइबी। इहो आहे 4K में अची थो वञे अच्छा उनखां पोइ 4I में इन्वेस्टिगेशन इंक्लूड्स ऑल द प्रोसीडिंग अंडर दिस कोड फॉर द कलेक्शन ऑफ एविडेंस कंडक्ट बाय अ पुलिस ऑफिसर। माना एविडेंस कलेक्ट करण लाइ जेका बि कार्रवाई जेका कई वेंदी आहे पुलिस जे तरफ़ां उनखे इन्वेस्टिगेशन चइबो आहे। जीअं हिकिड़ी FIR रजिस्टर थी उनखां पोइ पुलिस खे हिकिड़ो टाइम फ्रेम ॾिनल आहे जुडिशल पॉलिसी जे मुताबिक़ उन टाइम फ्रेम में पुलिस उहा इंक्वायरी कंडक्ट कंदी इन्वेस्टिगेशन कंडक्ट कंदी उनमें मटीरियल ऑफ एविडेंस गॾु कंदी उन जवाबदार जे ख़िलाफ़ या जेकॾहिं उनमें ड्यूरिंग द इन्वेस्टिगेशन जेकॾहिं को अहिड़ो मटीरियल हथ अची थो वञे जंहिंमें ख़ुदि कॾहिं फरियादी जेको जवाबदार थी वेंदा आहिनि जेकॾहिं उहा सॼी माना इन्वेस्टिगेशन जेका भई कलेक्शन ऑफ एविडेंस उन सॼे मामले खे जेको एविडेंस इन्वेस्टिगेशन चइबो आहे। उनखां पोइ जुडिशियल प्रोसीडिंग्स छा आहिनि जुडिशियल प्रोसीडिंग्स इंक्लूड एनी प्रोसीडिंग इन दी कोर्स ऑफ विच एविडेंस इज आर मे लीगली टेकन ऑन ओथ जेके लीगली ओथ ते वरितियूं वञनि उन्हनि खे जुडिशियल प्रोसीडिंग्स चइबो आहे। जीअं आमतौर ते असां वटि कोर्ट में जेके केस वग़ैरह हलंदा आहिनि त उन्हनि में ऑन ओथ ते ई जेको एविडेंस वग़ैरह वरिती वेंदी आहे। इहे थी वियूं जुडिशियल प्रोसीडिंग्स जेके कंहिं उनखां पोइ आहे नॉन कॉग्निजेबल ऑफेंस ऐं नॉन कॉग्निजेबल केस। Non-cognizable case offense means an offense for a non-cognizable case means a case in which a police officer may not arrest without a warrant। Section 154 में जेकॾहिं का FIR जेके उहे जुर्म जेके क़ाबिले दस्ते दर अंदाज़ी पुलिस हुजनि पर पुलिस उन्हनि खे बग़ैर वारंट जे
जिन भी केसनि में जीअं फ़र्ज़ु कयो क़तल जो केस आहे के माण्हू कंहिंखे मारे छॾियो या को सोसाइटी जे अगेंस्ट ऑफेंस आहिनि जीअं फुर जो वाक़ियो थी वियो या अहिड़ा वाक़िया जेके सेकंड शेड्यूल हिते हिकिड़ो सेकंड शेड्यूल जेको आहे उहो तमामु अहम आहे। सेकंड शेड्यूल में CRPC जे में टोटल 8 कालम आहिनि उन में सेक्शन वाइज़ उन्हनि जी डेफिनेशन इन लाइ कालम में कहिड़ा बेलेबल ऑफेंसिस आहिनि कहिड़ा नॉन बेलेबल ऑफेंसिस आहिनि कहिड़ा कंपाउंडेबल आहिनि कहिड़ा नॉन कंपाउंडेबल आहिनि ऐं कहिड़ो ऑफेंस मजिस्ट्रेटी कोर्ट में हलंदो कहिड़ो ऑफेंस सेशन कोर्ट में हलंदो ऐं उनखां अलावा कहिड़े ऑफेंस में बग़ैर वारंट जे गिरफ़्तार करे सघिजे थो कहिड़े ऑफेंस में वारंट जे गिरफ़्तार करे सघिजे थो इहो सॼो सेकंड शेड्यूल में हिकिड़ो आहे। हाणे उन में जेके ऑफेंस जिन में माना बग़ैर वारंट जे गिरफ़्तार नथो करे सघिजे उहे नॉन कॉग्निजेबल ऑफेंस। उनमें वरी जेका वारंट जी परमिशन आहे उहा मजिस्ट्रेट्स खां वरिती वेंदी आहे। जीअं माना अणॿुधण जो को ॾोह जीअं पुलिस आमतौर ते कंदी आहे अणॿुधण जो ॾोह जी हक़ीक़त कई तंहिंजे करे असां जेको आहे हुनजे रोज़नामचा रिपोर्ट दर्ज करे पोइ वरी उहो मजिस्ट्रेट वटि खणी ईंदा आहिनि पोइ 155 में जेको मजिस्ट्रेट हुनखे वधीक कार्रवाई कंदो आहे। जॾहिं त ॿुधण जो उहो ॾोह हूंदो आहे कॉग्निजेबल ऑफेंस त उन में हू उनखे 154 में उनजी FIR वग़ैरह दर्ज करे पोइ जेका कार्रवाई हूंदी उहे उन सां कंदा। उनखां पोइ अची थो वञे ऑफेंस मीन्स एनी एक्ट आर ओमिशन मेड पनिशेबल बाय एनी लॉ फॉर द टाइम। एनी एक्ट आर ओमिशन उहो अमल या उन अमल खां रोकणु माना जंहिं अमल खां रोकियो वियो हुजे उहो तव्हां कयो हुजे इहो थी वियो ऑफेंस या जंहिं अमल खां रोकियो वियो हुजे जंहिं अमल जे करण जी तव्हांखे हुजे ऐं उहो अव्हां न कयो हुजे ओमिशन जेके चऊं माना ख़िलाफ़ वर्ज़ी करणु उनमें इहो बि जेको आहे ऑफेंस में अची थो वञे। इहा ऑफेंस जी डेफिनेशन आहे। उनखां पोइ प्लीडर आहे प्लेस इंक्लूड्स एनी आल्सो हाउस बिल्डिंग टेंट और वेसल। प्लेस जिते जिते भी यूज़ थींदो CRPC में प्लेस मां मुराद को घर का बिल्डिंग को टेंट को वेसल का अहिड़ी जॻह जिते माना माण्हुनि जे रिहाइश लाइ इस्तेमालु थिए इहे जेके आहिनि इहे शयूं आहिनि। उनखां पोइ पब्लिक प्रोसिक्यूटर 492 में उनजी डेफिनेशन अची वेंदी आहे। इहे मेन जेके असांजो डेफिनेशन क्लास में जेके इम्पोर्टेंट असांजूं डेफिनेशन्स हुयूं जंहिंसां अॻिते जेको हलंदो सब्जे पंहिंजो CRPC असांजो सॼो उन हवाले सां इहो असां अॼु तव्हांखे CRPC जो चैप्टर 1 जंहिंमें थोरो असां ब्रीफली डिस्कस कयोसीं। इंट्रोडक्शन पहिरियां CRPC जो ॾिनोसीं उनखां पोइ असां डेफिनेशन क्लास में आयासीं। इन ते असांखे फीडबैक ज़रूरु ॾिजो। उन सां गॾु असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन जो बटन दॿायो त जीअं तव्हां वटि असांजूं हर वीडियोस पहुची सघनि। नेक्स्ट वीडियो या नेक्स्ट लेक्चर ताईं अल्लाह हाफ़िज़।